बाबूजी मिल में और माई नर्सरी में करत रहली काम, लेकिन बेटी करेली करोड़ों दिलन पर राज। नमस्कार, हमार नाम नेहा है। रउआ भोजपुरिया चस्का देख रहल बानी। आज के वीडियो में हम रउआ के बताएब एगो ऐसन सिंगर के बारे में जे काफी कम उम्र में भोजपुरी सिनेमा में अपन गाना से तहलका मचा देले बाड़ी। नाम है शिल्पी राज। तो आई बता देत बानी सिंगर शिल्पी राज के बारे में। शिल्पी के जन्म 25 मार्च 2002 में यूपी के देवरिया में भइल रहे। देवरिया से मुंबई तक के सफर तय कइल वहाँ खातिर आसान ना रहे। वहाँ के महज 15 साल की उम्र में अपना करियर के शुरुआत कैले रहली। सिंगर के बचपन में काफ़ी गरीबी के दिन देखे के पड़ल रहे। वहाँ के पिता मिल में काम करत रहनी और माता जी नर्सरी में काम करत रहनी। यहाँ के बचपन में गाना गावे के काफ़ी शौक रहे और वो बचपन से ही स्कूल में गाना भी गावत रहली। यहाँ के पहल का गाना भुकुर भुकुर रहे जौन यहाँ के 2017 में गौले रहली और अब तक ले यहाँ के 150 से अधिक गाना गा चुकल बानी। और यहाँ के गाना आते सोशल मीडिया पर ट्रेंड कर जाला। अपना गाना से शिल्पी राज लाखों लोगन के दिल पर राज करेली। यहाँ के गाना में राजा तू तो जाता रहा लंदन, कमरिया गोले गोले, ई मनवा लागे कहीं ना, नाचे बलमुआ खेसारी स्टाइल में, माई रे डोली चढ़ी जाइब ससुरवा। तई रहल शिल्पी राज के बारे में जानकारी। उनकर संघर्ष और टैलेंट से हमनी के बहुत कुछ सीखे के मिलत बा। शिल्पी राज की आवाज और गायकी से लाखों लोग उनके चाहत बा और उनका गाना सोशल मीडिया पर ट्रेंड करत बा। अगर वह के वीडियो अच्छा लगल हुई तो हमनी के चैनल के सब्सक्राइब करी। नमस्कार।